अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। स्वागत हे संगवारी हो। अउ आज हरे हमर 19वां दिन, अउ हमन सीखत हन 30 दिन में 150 शब्द। बस पाँच-पाँच शब्द करके। आओ आगे बढ़न, आज के शब्द मन ला देखन। अउ आज के शब्द मन ला देखे से पहली संगवारी हो, कल का-का शब्द देखे रहेन ते मन ला एक बार एक नज़र देख लेथन। पहला शब्द कल देखे रहेन हमन ह सेफ, सेफ यानी कि सुरक्षित, सेफ यानी सुरक्षित। डॉक्टर मन कथे बी सेफ, वो वाला सेफ, सुरक्षित। दूसरा शब्द रहिस हे स्पेशल, जेकर मतलब खास होथे। हमन कथन कि एवरीवन is special, यानी कि हर कोई खास हरे। बस महसूस करे के ज़रूरत हे और ओमा विश्वास करे के कि ओह खास हरे। दूसरा शब्द हे सिंपल, सिंपल यानी कि साधारण और सरल, और एकर एक और मतलब होथे आसान, ओला भी सिंपल ही बोले जाथे। चौथा शब्द रहिस हे सेव, जेकर मतलब होथे सुरक्षित करना, बचाना काहीं चीज ला या सहजना। सहजना जनरली कंप्यूटर, मोबाइल, ओकर ये में हमन ह ये सेव के उपयोग देखथन। अपने कार्य को सहजिए या सेव करिए करके आथे, तो वो वाला सेव हो वहाँ पे उपयोग होथे। आखिरी शब्द रहिस हे सक्सेसफुल, सक्सेसफुल यानी कि सफल। ये दो शब्द से मिलके बने हे, सक्सेस और फुल। सक्सेस मतलब होथे सफल, सफलता, और सक्सेसफुल, सक्सेस मतलब सफलता और सक्सेसफुल मतलब सफल। वो व्यक्ति जेहा सक्सेस पा चुके हे, ओला सक्सेसफुल बोलथे। आगे बढ़थन, आज के शब्द मन में ला देखथन। उम्मीद करथौं कि आप मन ला समझ आइस होही। पहला शब्द हे आज के टाइम। सब झन जानथे टाइम का होथे अउ ओकर मतलब का होथे। दूसरा शब्द हे टीम, टीम। तीसरा शब्द हे आज के ट्रस्ट, ट्रस्ट। चौथा शब्द हे टैलेंट, टैलेंट। पांचवा शब्द हे ट्रूथ, ट्रूथ। देखन एकर उच्चारण कैसे करे जाथे। पहला शब्द हे टाइम, दूसरा शब्द हे टीम, तीसरा शब्द हे ट्रस्ट, चौथा शब्द हे टैलेंट, टैलेंट, और पांचवा शब्द हे ट्रूथ। एकर उपयोग देखन एक-एक करके और ओकर मीनिंग ला भी समझन कि एकर मीनिंग का होथे और ओकर उपयोग कैसे कर सकथन हमन ह। पहला शब्द हे टाइम। टाइम के मतलब होथे समय। कभू-कभू टाइम के मतलब हमन ह टर्न भी बोलथन कि मोर टाइम आही, अपना टाइम आएगा, यानी कि मोर बारी भी आही। टाइम के मतलब बारी से भी हमन ह ये करथन, बारी कि मोर पारी भी आही, पारी या बारी कि मोर टाइम भी आही, अपना टाइम आएगा, यानी कि हमर मन के भी समय आही या हमर मन के भी पारी आही। यहाँ पे एकर उपयोग देखथन, This time is money, so don't waste it. Time is money, समय ही धन है। मनी मतलब होथे धन या पैसा या जो भी हमन मानन, समय धन के समान है, समय पैसे के समान है। So don't waste it. Don't यानी कि ना करो, ना करो। वेस्ट मतलब होथे बर्बाद, it यानी कि करना। Waste it, don't waste it. समय धन के समान है, उसे व्यर्थ में मत गंवाओ। एकर जो मतलब है पूरा, वो इस प्रकार है। टाइम is money. Time जो है वो समय जो है वो धन के समान है। काबर हर कोई ला सिर्फ 24 घंटा मिलथे, हर दिन हमन ला सिर्फ 24 घंटा ही मिलथे, ओकर से ज़्यादा कोनो ल नहीं मिले। So don't waste it. समय धन के समान है, उसे व्यर्थ में मत गंवाइए। वेस्ट मतलब कि बेकार या बर्बाद होथे या व्यर्थ भी होथे। Don't यानी कि ना करो, don't it. एला हमन ह संक्षेप में लिखे हन, do not. Do not होथे, ओला हमन ह do और not होथे, वो दोनों ला एक साथ मिला के don't बनाथे। ठीक है, सो don't waste it, समय ला बर्बाद मत करो। आज के दूसरा शब्द है संगवारी हो, टीम। टीम, टीम, टीम के मतलब होथे दल या समूह। टीम के मतलब होथे दल या समूह। जैसे कि कई झन बोलथे, "ते कौन से टीम में हस?" या "तोर फेवरेट टीम का हरे?" तो तोर फेवरेट दल का हरे? जैसे क्रिकेट अभी आईपीएल चलत रहिसे, तो सब झन बोले, "तोर फेवरेट टीम का हरे?" यानी कि तोर फेवरेट दल कौन से, कौन से दल वाला मन ला या समूह वाला मन ला तेहा सपोर्ट करथस। ठीक है, तो एकर उपयोग देखन, वर्किंग इन टीम। वर्किंग यानी कि काम करना, इन टीम यानी कि समूह में, इन टीम यानी कि समूह में, इन टीम मतलब कि समूह में। Takes less efforts than working alone. Takes मतलब लेता है, टेक्स मतलब लेता है, लेस यानी कि कम, लेस यानी कम, एफर्ट्स यानी कि होथे मेहनत, एफर्ट यानी होथे मेहनत, या एफर्ट यानी कि मेहनत बोल सकथो, मेहनत। देन, यहाँ पे ये वाला देन है कंपैरिजन वाला, देन वर्किंग अलोन, काम करना, वर्किंग मतलब काम करना, अलोन मतलब होथे अकेला, अलोन मतलब होथे अकेला, अकेला काम करना। तो एकर पूरा मतलब एक बार हमन फिर से एला पढ़ के देखथन। Working in team, working in team यानी कि टीम में काम करने से या टीम में काम करे से takes less effort than working alone. Takes less effort यानी कि कम मेहनत लगथे देन वर्किंग अलोन। टीम में कार्य करने से कम मेहनत लगता है, जबकि अकेले काम करने से ज़्यादा मेहनत लगथे। एकर मतलब वही है, working in team. Working in team यानी कि जब टीम में हमन काम करथन, टेक्स लेस एफर्ट्स यानी कि कम मेहनत लगथे, देन यानी कि कंपेयर करथे वह वर्किंग अलोन। अकेले काम करने से ज़्यादा मेहनत लगथे और टीम में काम करे से कम मेहनत लगथे। एकर मतलब यही है। एकरे सेती हमेशा कहे जाथे कि टीम में काम करिए, और टीम में काम करे से का होथे, काम ह बंट जथे सब झन में। जैसे कि कोई बड़े काम है, तो बड़े काम ला एकरे सेती बड़े-बड़े कंपनी मन ह टीम में बांट देथे। आधा कर देबे तो तोला आधा तोला करे ल पड़ही, आधा तोर संगवारी ला। अगर दो झन में बांटिस तो, चार झन में बांटिस तो चार झन ह मिलके करही। एकर से का होथे, समय घट जथे, जो वो कार्य ला लेने के समय है वो घट जथे, और ओकर से का होथे, जल्दी काम ह सकला जथे। हमन कथन ना, एकरे सेती देखे हो, जब धान वान ला मिंजथे या धान के खेती करथे, त हमेशा हमन बनिहार लेगथन। काबर? बनिहार मन रथे तो काम ह जल्दी निपटथे, नहीं तो घरे घर के करबे, अकेले करबे तो वह टाइम ज़्यादा लेथे। तो एकर मतलब यही है। वहाँ पे का होथे, टीम के मतलब होथे काम करइया मन के टीम या दल या समूह। ठीक है, उम्मीद करता हूँ कि समझ आइस होही टीम के उपयोग और टीम में काबर रहना चाहिए। एकरे सेती बोलथे एकता में शक्ति है। टीम, वो कहानी तो सुने होहू, जेमा कबूतर मन ह एक साथ मिलके जाल ला उड़ा के ले जथे। काबर ले जथे? काबर ओमन जानथे कि एकता में शक्ति है। एकरे सेती बोलथे कि टीम में काम करना चाहिए। अगला शब्द है संगवारी हो, ट्रस्ट। ट्रस्ट, ट्रस्ट, ट्रस्ट मतलब भी होथे विश्वास, या एकर मतलब भी होथे समूह। जैसे कि आप मन सुने हो महाराजा ट्रस्ट, यानी कि महाराजा समूह, ओकर मन के ट्रस्ट, ए वाला भी ट्रस्टी ए, या बड़े-बड़े मंदिर मन में ट्रस्ट रथे, ट्रस्ट, जे ट्रस्ट है ओला चलाथे, एला भी समूह बोले जाथे। और ये ट्रस्ट सेम स्पेलिंग रथे, ओकर मतलब होथे विश्वास। हमन यहाँ पे विश्वास के तौर पे एकर उपयोग देखबो। टू विन, टू विन, विन मतलब होथे जीतना। To win others trust, others मतलब होथे बाकी मन के, ट्रस्ट मतलब विश्वास, औरों का ट्रस्ट जीतने के लिए। You need to trust them first. You need to, you need, you मतलब तुम, तुम्हें, नीड मतलब ज़रूरत है, टू ट्रस्ट देम, ट्रस्ट यानी विश्वास, देम मतलब उन्हें, उनमें या उनमें, फर्स्ट, ट्रस्ट देम फर्स्ट, ट्रस्ट हिम फर्स्ट के मतलब होथे कि ओकर मन ऊपर पहले विश्वास करे ल पड़ही तोला। एकर पूरा मतलब होथे टू विन अदर्स ट्रस्ट, कि दूसरा मन के विश्वास ल जीते बर, विन मतलब जीतना होथे, दूसरा मन के विश्वास ल जीते बर you need to trust them first, यानी कि तोला पहले ओकर मन ऊपर विश्वास करे ल पड़ही। Trust them first, you need to trust them first, यानी कि तोला पहले ओकर मन ऊपर विश्वास करे ल पड़ही। और ये सही बात है संगवारी हो, तेहा जब तक दूसरा के ऊपर विश्वास नहीं करबे या विश्वास दिखाबे नहीं, त दूसरा आदमी ह तोर ऊपर विश्वास नहीं करे। एकरे सेती बोलथे कि ते पहले दूसरा मन के ऊपर विश्वास कर। अगर तोला काकरो विश्वास ले जीतना है तो तोला पहले ओकर ऊपर विश्वास करे ल पड़ही। यही मतलब है ये वाक्य के। अगला सेंटेंस देखथन, अगला शब्द है आज के टैलेंट। टैलेंट, सब झन बोलत हो ते बहुत टैलेंटेड लड़का हस या टैलेंटेड लड़की हस या टैलेंटेड आदमी है या टैलेंटेड टीचर है, यानी कि टैलेंट के मतलब होथे कौशल या प्रतिभाशाली। प्रतिभाशाली, टैलेंट के मतलब होथे प्रतिभा, या टैलेंटेड मतलब होथे प्रतिभाशाली और टैलेंट मतलब होथे प्रतिभा। प्रतिभा, कई झन के नाम भी रथे, कई लड़की के नाम रथे प्रतिभा। तो यहाँ पे एकर वाक्य में उपयोग देखन, don't hide, don't hide, show your talent to the world. Don't hide, hide मतलब होथे छुपाना। Don't hide यानी कि मत छुपाओ। Show your talent to the world, अपनी प्रतिभा को या अपने कौशल को दुनिया को दिखाओ। शो मतलब दिखाना होथे, शो मतलब दिखाना होथे, शो मतलब दिखाना होथे। Show your talent to the world, कि जो तोर पास कौशल है या तोर पास जो प्रतिभा है, टैलेंट है, ओला वर्ल्ड मतलब कि दुनिया ला दिखा। और ये सही बात है संगवारी हो, बहुत झन लइका मन के पास टैलेंट होथे और बहुत झन मन के पास जो थोड़ा बहुत होथे, ओमन का होथे, डर्रा जथे। और बाकी मन ह जरूर कही, दूसरा का बोलत हे, एमा मत ध्यान दो। एक ठोक बात हमेशा याद रखो, कुत्ता भौंके हजार, हाथी चले बाजार। ये रूल ला हमेशा फॉलो करहू, ये नियम ला। काहे दूसरा मन के तो बोले बर भगवान मुँह दे तो ओमन बोलही। दूसरा मन ला मत सुनो कि ओमन का बोलत हे, और अपन काम करो, अपन कौशल, अपन प्रतिभा ला जरूर दिखाओ। Don't hide, अपन जो प्रतिभा है ओला मत छुपाओ। काबर ते आज छुपात हस और धीरे धीरे तोर आदत बन जाही छुपाए के, तो जिंदगी में ते कभी तोर प्रतिभा ला आगे नहीं ला पाबे। एकर सेती show your talent to the world, दुनिया ला दिखाए बर तोर टाइम है, और तोर टाइम कभी नहीं आए, यही तोर टाइम है, समझ जा। आज के अगला शब्द ला देखथन, ट्रूथ। एकर मतलब है ट्रूथ। ट्रूथ मतलब होथे सच्चाई। ट्रूथ मतलब सच्चाई। और एकर साथ और भी कुछ शब्द मन के प्रयोग हमन देखथन यहाँ पे। ट्रू मतलब होथे सही या सत्य। ट्रू फॉल्स आप मन ह सुने होहू। ट्रू मतलब होथे सही या सत्य, और फॉल्स मतलब होथे गलत या असत्य। फॉल्स मतलब होथे गलत या असत्य। इनकॉन्ट्रोवर्टिबल, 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 एकर मतलब होथे अकाट्य। एकर मतलब होथे अकाट्य। और यहाँ से इन ला अगर हटा देस तो कॉन्ट्रोवर्टिबल, कॉन्ट्रोवर्टिबल, ओकर मतलब होथे विवादास्पद, जेमा या जेकर ऊपर विवाद हो, या काट्य। अ ला हटा देबे यहाँ से तो का बन जाही? काट्य। इनकॉन्ट्रोवर्टिबल, इनकॉन्ट्रोवर्टिबल। अब एकर उपयोग देखन, काबर हमन ह ये मतलब ला समझे हन। Truth is incontrovertible, truth is incontrovertible, यानी कि जो सत्य है वो अकाट्य है, जो सत्य है वो अकाट्य है। ये बोले भी जाथे कि सत्य को प्रमाण क्या चाहिए, सत्य को प्रमाण की ज़रूरत नहीं पड़ती, बोले जाथे। ट्रूथ is इनकॉन्ट्रोवर्टिबल, यानी कि सत्य जो है वो अकाट्य है। ये बहुत लंबा शब्द है, लेकिन हाँ, ये बहुत इम्पोर्टेंट शब्द है। एला आप मन हा अंग्रेजी के एक थॉट के तरह भी, विचार की तरह भी यूज़ कर सकता, उपयोग कर सकता हो एकर, कि ट्रूथ is इनकॉन्ट्रोवर्टिबल, जो सत्य है वो अकाट्य है, सत्य ला कोई काट नहीं सके। तो उम्मीद करता हूँ कि ये सच्चाई और सत्य, एकर तीनों के ट्रूथ, ट्रू और ट्रू, ये दोनों में आप मन ला अंतर समझ आइस होही कि ट्रू मतलब सच्चाई होथे और ट्रूथ मतलब सच्चाई होथे, ट्रू मतलब सही या सत्य होथे, फॉल्स एकर उल्टा है, एकर मन के अपोजिट है, ट्रू के अपोजिट फॉल्स। उम्मीद करता हूँ कि आप मन ल अच्छा से समझ आइस होही। ये तो रहिस संगवारी हो आज के पांच शब्द। आओ एक बार फिर से दोहरान कि आज के पांच शब्द हमन का का पढ़े हन। पहला है टाइम, दूसरा है टीम, तीसरा है ट्रस्ट, चौथा है टैलेंट। अउ हमन एमा देखेन कि अपन टैलेंट ला छुपाना नहीं चाहिए। ट्रूथ, और एमा देखेन ट्रू और फॉल्स के भी मतलब हमन ह देखे हन। आओ एक बार पूरा सार ला समझन कि हमन ह का का आज पढ़े हन। टाइम मतलब होथे समय, और एकर यूनिट होथे, यूनिट यानी कि मात्रा, मात्रक। यूनिट हमन ह उपयोग करथन, जो हमन यूनिट उपयोग करथन ओकर होथे सेकंड, सेकंड, मिनट अउ घंटा। घंटा ला हमन ह आवर कथन, वो भी आगे अवइया क्लास में हमन ह ओकर ऊपर भी चर्चा करबो। टीम, टीम मतलब समूह या दल होथे। ट्रस्ट, ट्रस्ट मतलब होथे विश्वास, या ट्रस्ट ये मंदिर वाला जो समूह होथे ओला भी ट्रस्ट ही बोले जाथे। चौथा देखेन टैलेंट, टैलेंट, और हमन देखेन कि टैलेंट ला छुपाना नहीं चाहिए। ये टीम रहिस हे, टीम सेकंड, दूसरा हमन देखेन वो टीम रहिस हे, जेकर मतलब होथे दल या समूह। और पांचवा रहिस हे हमर मन के ट्रूथ, ट्रूथ यानी कि सच्चाई, ट्रूथ यानी सच्चाई। ये तो रहिस संगवारी हो आज के हमर पांच शब्द, जेला हमन सीखे हन, और 19वां दिन के आज यहीं पे समाप्त होथे। उम्मीद करता हूँ कि आप मन ला अच्छा लगिस होही। ऐसे ही पांच पांच शब्द हर दिन सीखत रहो और अपन संगवारी मन के साथ भी एला बांटो और खुद भी सीखो। अंग्रेजी छत्तीसगढ़ी में बस आज अतना ही, और मोला दव विदा। धन्यवाद।